जहिया से आइल बिया बेटवा के मेहरिया तनी जहिया से आइल बिया बेटवा के मेहरिया तनी ओ लौड़ी भइल बिया मगरिया ए बात तनी आ लौड़ी भइल बिया मगरिया ए बात तनी जहिया से आइल बिया बेटवा के मेहरिया तनी ओ जहिया से आइल बिया बेटवा के मेहरिया तनी ओ लौड़ी भइल बिया मगरिया ए बात तनी आ लौड़ी भइल बिया मगरिया एक माँ अपने बच्चे को गर्भ में पेट होके 9 महीना पालती पोसती है, बड़ा करती है। जब वो नौकरी ले लेता है, शादी कर लेता है, तो अपने माँ को कैसे भूल जाता है। गर्भ में ढूंढने वाले कई पाल पोसे, पढ़ने के लिए गलत फिजिकल पोसे। आजकल के जमाना में कैसे एगो बहू मलकाई हो जाती है और जो माई रहता है वो
है।